एप्पल रिकॉर्डिंग स्टूडियो मुंबई। लइका मरद या बरतिया हो, बरती बारेला दिया बतिया हो। चली जी लइका मरद या बरतिया हो, बरती बारेला दिया बतिया हो। सभी के भाग जागेला देखो पटना के घाट निक लागेला, मधुबनी के घाट निक लागेला। डीजे रवि रंजन, डीजे रवि रंजन, डीजे रवि मेहनत पूरा गुदरी बजरिया, जीत गईले बा गाँव शहर गलिया। भागवत बिशनपुर के जागल, चम चम करे छठी माई के घटिया। मेहनत पूरा पारा सा बजरिया, जीत गईले बा गाँव शहर गलिया। अरे सब ही जुटल देख आजू हो, बेला के घाट बजा बाजे हो। के दुख भागेला देख खीर हर के घाट निक लागेला। बलराही के घाट निक लागेला। डीजे रवि रंजन, डीजे रवि रंजन, डीजे रवि रंजन। म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु गुप्ता। छठकर सोलिंदर जाके बलाबा, सुनी कोसी भरल धके छठबा। पूजा प्रिंस बलराही से करे, रंदियाल भूखल बाटे तरबा। छठकर मुकेश जाके बलाबा, सुनी कोसी भरल धके छठबा। अरे ओइल सलम पूरा राजू हो, छठी घाट भीड़ भइल आजू हो। सजन दुआ मांगेला देखो सलाह के घाट निक लागेला। कर हर के घाट निक लागेला। एप्पल रिकॉर्डिंग स्टूडियो मुंबई।